ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯗꯤ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟ 이론게 하이디 모톤 두니에바 ꯃꯊꯦꯜ ꯑꯁꯤ ꯑꯩꯒꯤ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕꯤ ꯏꯃꯥꯟꯅꯕꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯔꯤꯅꯥ ꯀꯧꯋꯦꯕ ꯃꯥꯁꯦ ꯀꯛꯆꯤꯡꯗꯒꯤꯅꯤ ꯀꯛꯆꯤꯡꯗꯗꯤ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯝꯅ ꯆꯥꯅꯩꯌꯦꯅ ꯍꯥꯏꯌꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯁꯨ ꯇ꯭ꯔꯥꯏ ꯇꯧꯔꯦ ꯌꯥꯝ ꯁꯥꯊꯤꯅ ꯍꯥꯎꯋꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯗꯁꯨ ꯁꯤꯌꯔ ꯇꯧꯅꯤꯡꯗꯅ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯁꯦꯝꯖꯕꯅꯤ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯥꯂꯨꯒꯤ ꯕꯣꯔꯥ ꯑꯃꯁꯨ ꯍꯧꯖꯔꯛꯀꯦ ꯑꯥꯂꯨꯒꯤ ꯕꯣꯔꯥꯁꯤꯒ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟ 이론ꯕꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯆꯥꯕꯒꯤ ꯈꯨꯍꯥꯎꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯦ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯍꯧꯅꯕ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯁ꯭ꯀꯤꯞ ꯑꯝꯇ ꯇꯧꯗꯅ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯇꯥꯕꯤꯌꯨ ngasiगी ironabagi mathese sida leire ahanbeda sida hawai maton leire motor matonduni ko aduga sidana ironabagi alu leire alu sina desi alu na ironbasina mahau lebe heli alu ngang bisu yawre marakta aduga sina ngamu rawbani nga khara yam thawoina haiba nga thakpase yam hawi aduga sidana morokang ba leire morokang mana ironbasina chana be heli aduga phadigom leire aduga tilhau mana leire ko hojik ahanbeda alu se phajana chamthokpire adu hojik tanghai khaidokpirani तंगाई खाइदोपसिना होरेन खोकपदसु नुंगाई मकुसे अदुगा हौजिक असि कुकर अमदा हापचनबिरनी अदुगा मथक्ता इसिंग हैजलनी असिदा अइना येनजिरुम अहुमखक लौरे असिसु फुटपसिदा हापचले अदुगा असिदना को आइदि मोरोपगा मोरोकमगा दुनी इसिंग खितंग हापगा मथक्ता हापचले हौजिक कुकर से मखुमसे कुपसिलनी अदुगा सिटी से अनिमु कामहलनी हौजिक हवाई मतोनसे फजना मंदोगा थंबिरनी अदुगा बोरा हाउनबगी दमकता अइना सिदा आलू अनि खक मकु खोक्तोगा लौरे अदुना सिंजिता सित्तोइनी सिंजिसे सिगे माइगै सिदा नतेको सिगे माइगै सिदि अखोइ चिप्स कुंबा सिपना बदुनी अदुगा सोनगी ओना तेना माइगै से सिदा सिपिरनी तो सुमाइना ओइगदौबको अदु थांगना सोरगा सुजाय अदुबु सुमाइना सिप्पा तारगदि मतमसे याम लिकना सु चंगी अदुगा चांसु चप मानना पुइको आलू से सिप्पा लोइरे हौजिक अइना सिदा बाउल अमा लौरेबा असिदा आलू से हापचनबिरनी अदुगा फजना मासे ओखाइरगा अखोइ जालीगुंबा अमता चुमथोकपिदोइनेबा अदो आलू से अखोइना अनि अहुमलगुंबा चामबिगनी अखोइना यामना चामलिबा मखै मागी मफोनसे चखिली मफोनसे यावबा तारगदि अखोइ नप नप लाउगनेबको अदो मफोनसे यावद्रगदि सुमाइना आदि फ्रा लाउदोइनेबा दो सि अमुक्तंग चामबगिनी अदो हौजिक असि अमुक नलगी मखादा पुसलगा को अमुक अनि अहुमलक चामबिरनी अनि अहुमलक चामला मतुंगदा मयाम येंबिउ फजना मागी मचा मचा सिंगे तोंगा तोंगा तारगा लेरेबा असि ओबे तारगदि होरे बोरा हौबा मतमदा क्रेम क्रेम लाउदोइनी चाबदा हौजिक बाउल अमदा आलू से हापचनबिरे येंबिउ मयाम आलू से अमगा मगा नपनदबनेबा हौजिक अइना सिदा जेनम से खरा हापे असिदा फदिगोम खितंग चाइसनबिरनी फदिगोम हापसिना फदिगोम अशुबा हापरोय होरेन अदो असिदा हौजिक बेसन से चामच अहुमगा हापिरनी मागी सेमदोबा बोरादुगी मतुंगिना दुम हापिउको अदुगा असिदा अइना को चेंगी जाम से चामच अनि खक हापे चेंगी जाम हापसिना क्रेम क्रेम लाउदोनी चाबा मतमदा लाइंगंग हापे मोरो अशुबा हापे चामच अमम अदुगा जिरा अशुबा चामच अमा हापे अरोइबदा थुम हापिरनी हौजिक असि से कंगना हाना फजना मिक्स तौबिरनी को हौजिक असिदा इसिंगसे खितंग खितंग हापगा को फजना तोपिरनी इसिंगसे अमुक्ता यामना हापोयबा कइंबा याम पेथोखिने अदुना खितंग खितंग हापगा को कंगना तोतोइनी यारे हौजिक असि चोटपगी चांगसे चपचारे अदुना खांग अमा थांगलनी अदुगा बोरा हौनबा थाव हापचलगे थावसे सारे अदो याम नुंगाइतबा मना बोरा थादबगी मतंगसे अइ रेकॉर्ड तौबदा यावरमद्रे अदुना डायरेक्ट हेक्ता दुम थादब लोइरो मतुंगदा ओइना अइ खंगबनेबा अदो साइड अमा मुल्ले बोरा से अदुना मथंग मखा ओंथोकपिरगे बोरा से अखोइना लो फ्लेम दा होबिगनी को लो फ्लेम दा होबसिना बोरा से खितंग मरै मुनसन्ना चाबदा याम हाउ लेबनी अदो हौजिक असि मुल्ले लौथोकपिरनी बोरा होबसिति मयाम लोइना खंगनाबा ngaktani ko aduna yam sanghandre अतै लेमहौरिबसिंग अदुसु असिगी मतुंगदा होबिरनी हौजिक असिदा मु इरोनबगी अइना सिदा कोन अचौबा मा लौरे अदुगा आलू से मकु खोये को हापचल्ले अदुगा सिदना मोरोक लेरे
मोरोकसे मथक्तको इसागी चांगदा थुमसे हापिरनी थुमगा मोरोकसे हाना फजना तखाइबिरनी थुमगा मोरोका तक्प तारगदी मोरोकसिसु फजना तोयबा मोरोकसे तखाइबा लोइरे थुमगा लोइना तक्पनिना फजनासु तोइरे अदो हौजिक मकुसे लौथोकपिरनी हौजिक असिदा ngасꯥꯏꯒꯤ ngamu ꯑꯔꯧꯕꯗꯣ ꯃꯔꯨ ꯂꯧꯊꯣꯛꯑꯦ ꯃꯔꯛꯀꯤꯗꯣ ꯑꯗꯨ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯅ ꯉꯥꯔꯤꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯆꯥꯛꯃꯥꯏꯗꯀꯣ ꯉꯥꯁꯤꯡ ꯃꯇꯨꯝ ꯑꯃ ꯉꯥꯜꯂꯦꯕ ꯑꯗꯨꯁꯨ ꯃꯔꯨ ꯂꯧꯊꯣꯛꯑꯒ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯤꯗꯅ ꯉꯥꯔꯤ ꯂꯩꯔꯦ ꯆꯥꯛꯃꯥꯏꯗ ꯉꯥꯟꯈꯤꯕꯅꯦꯕ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯁꯨ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯒꯤ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯤꯗꯤ ꯉꯥ ꯈꯤꯇꯪ ꯌꯥꯝꯅ ꯊꯥꯛꯄꯤꯌꯣꯅ ꯍꯥꯏꯌꯦꯕ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛꯁꯨꯀꯣ ꯏꯔꯣꯟꯕꯗ ꯉꯥ ꯊꯥꯛꯄꯁꯦ ꯌꯥꯝ ꯁꯥꯊꯤꯅ ꯄꯥꯝꯖꯩ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯌꯦꯡꯕꯁꯤꯗꯀꯣ ꯀꯛꯆꯤꯡꯒꯤ ꯃꯤ ꯌꯥꯎꯔꯒꯗꯤ ꯁꯣꯏꯗꯅ ꯀꯃꯦꯟ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯨ ꯀꯛꯆꯤꯡꯒꯤꯁꯤꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯝꯅ ꯆꯥꯅꯕ ꯃꯊꯦꯜ ꯑꯃꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯅꯩꯌꯦꯕꯀꯣ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯦ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯥꯂꯨꯁꯤꯒ ꯄꯨꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯇꯛꯈꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯩꯗꯤ ꯒ꯭ꯂꯥꯁꯅ ꯑꯗꯨꯝ ꯑꯌꯥꯝꯕ ꯏꯔꯣꯜꯂꯤ ꯀꯩꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯤ ꯈꯨꯠꯅ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯍꯪꯒꯣꯏꯅꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯦꯛꯇ ꯌꯥꯝ ꯈꯟꯖꯩꯌꯦꯕ ꯑꯩꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯤꯗ ꯃꯍꯤ ꯍꯥꯞꯄꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯤꯁꯦ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯍꯤꯁꯦꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯃꯨꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤꯀꯣ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯡꯉꯒ ꯆꯥꯗꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯍꯦꯟꯅ ꯂꯥꯡꯍꯟꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨ ꯃꯥꯒꯤ ꯑꯄꯥꯝꯕ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯗꯨꯝ ꯍꯥꯞꯄꯤꯌꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯤꯁꯦ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯊꯛꯇ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟꯗꯣ ꯐꯖꯅ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯄꯤꯔꯦꯀꯣ ꯃꯜꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯋꯥꯏ ꯃꯇꯣꯟꯒ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯃꯦꯠꯄꯤꯒꯨꯝꯕꯒ ꯀꯣꯠꯂ ꯆꯥꯕꯗꯣꯀꯣ ꯃꯣꯔꯣꯛ ꯃꯦꯠꯄꯒꯨꯝꯕ ꯑꯗꯩ ꯏꯔꯣꯟꯕꯒ ꯀꯣꯠꯂ ꯆꯥꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯤꯁꯤꯅ ꯗꯥꯏꯔꯦꯛ ꯍꯦꯛꯇ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯕꯅꯤꯅ ꯍꯣꯔꯦꯟꯅꯦ 이론버스 또르가 잡은 마tam다 하와이 마톤제 사이버 마tam다 마이 마하우도 아스 하이닝아이 리티 하이시니까 아이디 아한부 잡은 마tam다 다 싱ꯉꯥꯎꯋꯦ 하이시니까 ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯊꯦꯜꯁꯦ ꯏꯂꯥꯏ ꯂꯥꯏꯉꯤꯀꯣ ꯈꯨꯍꯥꯎꯁꯤꯗꯤ ꯑꯁ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯁꯤꯅꯤ ꯁꯤꯒꯤ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯤ ꯈꯨꯍꯥꯎꯁꯤꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯊꯛꯇ ꯇꯤꯜꯍꯧ ꯃꯅꯥ ꯑꯁꯣꯏꯕ ꯆꯥꯏꯁꯤꯜꯂꯅꯤ ꯇꯤꯜꯍꯧ ꯃꯅꯥ ꯍꯥꯞꯄꯁꯦ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯏꯀꯣ ꯏꯔꯣꯟꯕꯗ ꯑꯗꯨꯒ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯆꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯦ ꯂꯣꯏꯔꯦ ꯑꯗꯣ ꯏꯔꯣꯟꯕꯁꯨ ꯂꯣꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯕꯣꯔꯥꯁꯨ ꯍꯧꯕ ꯂꯣꯏꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯆꯥꯂꯨꯛ ꯁꯦꯝꯖꯔꯒꯦ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯆꯥꯛ ꯂꯩꯖꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯇꯦꯡꯀꯣꯠ ꯑꯃ ꯍꯥꯞꯄꯦ ꯑꯁꯤꯗ ꯌꯦꯟꯁꯥꯡꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯅꯤ ꯕꯣꯔꯥ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯌꯦꯔꯨꯝꯗꯣ ꯇꯪꯈꯥꯏ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯑꯒ ꯑꯃꯈꯛ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯦ ꯌꯦꯟ ꯌꯦꯔꯨꯝꯁꯦ ꯆꯥꯕꯗ ꯍꯛꯆꯥꯡ ꯌꯥꯝꯅ ꯐꯩ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯅ ꯍꯪꯒꯥꯝ ꯃꯇꯣꯟꯅꯤ ꯍꯪꯒꯥꯝ ꯃꯇꯣꯟꯁꯨ ꯀꯣꯠꯂ ꯆꯥꯕꯁꯦ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯋꯦꯕ ꯑꯩꯗꯤ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯖꯩ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯅ ꯃꯨꯂꯥ ꯑꯉꯥꯟꯕꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯗꯅ ꯕꯤꯟꯁ ꯂꯩꯔ ꯑꯉꯥꯟꯕꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯝ ꯆꯝꯅ ꯁꯦꯝꯖꯕ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝꯅ ꯃꯍꯥꯎ ꯂꯩꯕ ꯃꯊꯦꯜ ꯑꯁꯦ ꯃꯌꯥꯝꯅ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯂꯥꯏꯛ ꯁꯦꯌꯔ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯐꯣꯂꯣꯁꯨ ꯇꯧꯕ ꯀꯥꯎꯕꯤꯒꯅꯨ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯌꯥꯝꯅ ꯁꯦꯝꯍꯟꯅꯤꯡꯕ ꯃꯊꯦꯜ ꯂꯩꯔꯒꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯎ ꯑꯩ ꯃꯈꯥ ꯇꯥꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯡꯗ ꯁꯣꯏꯗꯅ ꯑꯗꯨꯝ ꯁꯦꯝꯖꯔꯛꯀꯦ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯊꯪꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯤ ꯕꯥꯏ ꯕꯥꯏ